भाभी, वो नवीन न्यू कहता था, थम झोटड़ी बेचोगे? देवर, या बात तो थारे भाई ते थम ए पूछियो, मन्ने कोनी बेरा। भाभी, उनका गोबर बारी तो सारी हाण तू करे, अर जब लेण देण की बात आवे तो भाई नै आगे डाल दे है। हाँ, मिल गया के मौका गाल में बतलाण का? शर्म लिहाज सै के ना तेरे किमे? के हो गया ताई? इसी तो किमे बात ए कोनी। तन्ने कोनी बेरा भाई, तू तो आपकी जगह सही सै, या गलत सै, इन्ने शर्म कोनी आंदी। माँ, मैं के बोली हूँ इसा? और के बोलेगी? इसके गेले घुट घुट बतलाण लाग री, घर फूक गया के? ताई, मन्ने तो काम था अर मन्ने टोकी थी भाभी, इसकी किमे गलती कोनी। भाई तू जाणे, हमने बेरा सै या किसी की सै। काम कर ले तेरा। ना, के करके छोड़ेगी तू? चाल आज घर ने। चाल, मैं बनाऊंगी तन्ने ठीक। इब पीछे जो घर तै बाहर लिकड़गी ना, तेरी टांगां ने काट दूंगी। गाल ए मिली के तन्ने बात करण ने उसते, हाँ? घर फूक गया? हाय। के बात होगी? इसे तो बूझ ले। गली में फर्राटे गेले बतलाण लाग री थी। लोग आंदे जांदे देखे हैं, उन्ने न्यू कोनी बेरा के इसकी बहू है या। फिर देवर ए तो है, बोल ली तो के हो गया? फिर देवर सै तो रोज घरां ए नी कढ़े सै वो, गाल में बात करनी जरूरी सै? हाँ? के हो गया? बूझ ले, बताए, मैं तो बताऊंगी तो कोन्या जचेगी, के रा। ओ था के, बाड़ में जाऊं थी, रास्ता में फर्राटा मिल गया, वो न्यू बोल्या झोटड़ी बेचो के, वो नवीन बतावे था, इतने में माँ आगी। या तो किमे बात कोनी माँ, नवीन ती तो मन्ने ए कही थी, भैंस बेचांगे भाई का। बेटा, जै न्यू ए मेर लेगा ना, तो एक दिन भाज जाएगी या। कसूते काम हो गए भाई। कसूते होए कोन्या, इसने कर रखे सैं हारयां ने। फिर बोल लिया तो के हो गया, घर का ए तो माणस है। बाबू 24 घंटे न्यू ही राखे है, जब कोई राम रमी कर दे तो भी सिर पर चढ़ जा है। ना गली में जाके बतलाइए, घणी बड्डी व्यापारी हो रही सै या। चलती सौदे कर दे है। बहू के सिर पर नहीं चढ़्या करे। ज्यूं ज्यूं बूढ़ी होती है, दिमाग बेरा ना किसा होता जावे सै। नहीं पाई ना गोली। अक्षय रै। ओ अक्षय। हाँ बाबू। भाई, मेरे पां में करड़ा दर्द हो रहा सै। वो गोली का पत्ता देख कड़ै धरया सै। ओड़े कित था बाबू, लेके दिया था तेरे तै। अरे तेरी माँ ने बेरा ना कड़े गेर दिया। तो बाबू कितनी महंगी आवे है, ध्यान तो धरया करो। तो भाई कोई बात ना, ना पाई तो न्यू कर, तेरे बाबू ने डॉक्टर के फेर दिखा ल्या, बता देगा के दिक्कत हो रही है। माँ तन्ने तो कह दी कोनी पाई तो, 600 रुपया पत्ता आवे है। अर मन्ने उस दिन भी कही थी माँ ती, मखा ल्या मैं ठा के धर दूंगी, न्यू बोली ना मैं आप दे दूंगी दवाई। अरे भाई न्यू कर, गोलियां तो रहण दे, वा बेबे भी ल्याणी सै, अर इस बहाने ने तेरे बाबू ने भी डॉक्टर के दिखा ल्याइए। अर दिवा के दवाई तेरे बाबू ने तो बस में बिठा दिए, अर तू बेबे ने ले आइए। बेबे ने ले आइए? रजनी आवे है माँ? हाँ। क्यों, के है आड़े? क्यों, घर कोन्या उसका आड़े? बाबू घर तो सै, तो कोई वा बात सै, तीज त्योहार हो तो आ भी ना, वा आज आ जाएगी, सांझ ने उसका बटेऊ का उल्टा फोन आ लेगा, अक आजा, आजा। खेल मचा राख्या उनने, कोई 15-20 दिन डटे है, जब तो माने भी। और खर्चा उतना ही लाग जाएगा। हाँ, कम तै कम 5000 रुपये लाग जाएंगे। घर ने 1 रुपया कोनी। आए, थम तो इस तरह गिणान लाग रहे हो, न्यू बताओ, छोरी आच्छी अक पीसे? अर जिसा थारा ब्योंत हो, उसा उसका मान सम्मान कर दियो। आया बात तो सब किमे करना पड़े बाबू, न्यू थोड़ी होया करे। जब वा के कह के मांगे सै बेटा? वा तो ना मांगदी बाबू, पर हमने तो दिखा ना देना पड़ेगा, ना देवांगे तो फिर थम ए कह दोगे, छोरी देख कर राजी कोनी छोरी ने। अर बाबू ने कड़े होश है, कमाना तो मन्ने पड़ रहा भाई, मन्ने बेरा है। हैं बेटी, ब्याह दी थी, इसका मतलब निफरा में हो गए हम, म्हारी कोई जिम्मेदारी ना बनती अपनी छोरी बाबू, खातर। मेरी बात ना गलत ना लेके जाओ, मैं न्यू कहूँ हूँ, आवे तो 15-20 दिन तो रुके, आंदी ए भाजैगी वा उल्टी, अर खर्चा वो ए। आए, 15-20 दिन का टेम ना हो, अर एक दिन खातर आवे कोनी, फिर तो पीहर छूटेगा उसका। माँ, एक दिन का तो टेम उसने हर महीना लाग जा सै। तै न्यू बता माँ, कोई बीमार हो, किसी का जन्मदिन हो, तो आया करे एक आधे दिन खातर। न्यू थोड़ी है, मन करे जब आ गए। अच्छा, ये छोरी ने न्यू बाट देखनी पड़ेगी, कोई त्योहार आवे या फिर कोई प्रोग्राम हो, जब जाऊँ। थम रामायण क्यों बनाओ इस बात की? रामायण तो तम बनाण लाग रहे हो बेटा, मन्ने तो इसा लगे छोरी बोझ होगी हो थारे तो ऊपर। बाद में बुला लियो। इन ती कहे का कोई फायदा कोनी, कोनी समझ में आवे इनके। देख बाबू, बुलाओ ना तो अपना पे रुपये लेइए, मेरे पे 1 रुपया नहीं सै। हाँ। देख ली के करना के नहीं फिर। मैं कित तै ल्याऊंगा रे? है ना, टाल कर दे फिर। अर फिर संदूक आले सूट अगली के पसंद कोनी आवे, बाजार बिना वा लेके ना जा। हाय, वा तो कदे न्यू कहे ना, अक मन्ने 2000 का दिवाओ, 5000 का दिवाओ, our new कहा करे। वा तो ना कहे माँ, पर उसकी बातां में न्यारी झलक जा सै, के चाहिए उसने। हाँ, मन्ने भी तो शर्म आवे सै, ढंग का देना पड़े है। हो मात पिता ने जन्म दिया, तू अपना फर्ज निभाइए रे। भाभी, वो फर्राटा के गेली के बतलावे थी गाल में? के बतलाऊं थी? बता तो दी तेरे भाई ती। भाई ने पागल बना सका है, संदीप ने नहीं। देखणिए नू कह थे, हंस हंस के बतलावे थी। संदीप, क्यों सारे गेले लाग रहे हो मेरे? मन्ने थारा के ठा रख्या, नू तो बता दो। म्हारी इज्जत कोनी जांदी के? उसमें इसा के है, खुश होके बतलाण लाग रही है। अरे म्हारे ते माथा में तोड़ी गेर ले है। तू फालतू ना बोल ले, अपना काम कर ले। फालतू भी नहीं बोलूं। तेरे दिमाग में कमी के? दिमाग में कमी मेरा कोनी, तेरे से, ठीक है? तू अपना काम कर ले। तू नू बता दे। तै मेरा हाथ क्यां तै लगावे है? और आण दे तेरा भाई ने। भाई ने तू क्या बताओगी? मैं बताऊंगा तेरे करतूत, लोगां की मन्ने सुननी पड़े है। जा, करवा दिए बोक लीलाम, तेरे पे बना वो कर ले। घणी ऐंठे ना, ठीक से, या आकड़ भी काढ दूंगा। तू जा ने। अरे। हाँ। तेरे किमे बस का है कोनी। क्या तै? क्या के? तेरी वा लुगाई बाहर धक्के खाण लाग री, उन्ने कंट्रोल में कर ले ना। मैं तो कंट्रोल में हूँ, कंट्रोल में थम कोनी। सारयां के नू हो रही है, इसने मार द्यां, थारा आगे का खाऊं के? तो एक आध आदमी तो झूठ बोल दे, ये सारे कहण लाग रहे। तो इसका मतलब मैं गलत हूँ? तो इतने आदमी कहण लाग रहे, किमे किमे बात तो सही है। ठीक से, फिर इतने आदमी कहें तो सूं मैं गलत? हांडूं यार बनांदी, रोज नए खसम टोहूं हूँ। के है, हैं? मार दे जी तै। और क्या करूं? सारयां ने जीना हराम कर रखा है। तेरे तै 20 बार कह ली, कोनी मैं गलत। उसने जो पूछी थी, वा आके बता दी, फिर भी पेंडा कोन छोड़ दे। तो सीधे मुंह बोल कोन सकती? तो और क्या करूं चोंचों में? दे दे घेटी में गूंठा, दे दे घेटी में गूंठा, पेंडा छूटेगा। रोज के इल्जामां तै तो बच जाऊंगी। कमी से तेरे में, जिब लागा इल्जाम है। छोड़ दे फिर, कमी है तो। क्यों राख रहे हो? क्यों नहीं मारते? छोड़ दे। देख ले, इब भी कुकर बोलण लाग री है। हाँ, दिमाग कोनी भरती। सारी तेरी कमी है या, तन्ने सर पे बैठा ली। अरे किमे देख्या भी सै, थम भी नुए लाग रहे हो। माँ ने देख लिया, गाल आला ने देख लिया, इस तै फालतू और किसने दिखाऊं? के देख लिया भाई? ना के देख लिया? फराटा के गेल बतलाण दिया, दांदरे पाट दी। तै कौन बताना फराटा गेल है? एक बात बता, आदमी का अर लुगाई का फर्क कोनी होंदा के? ठीक से समझ लिया, समझ जावे, जो किस सिचुएशन में बतलावा है। ठीक से बाबा, चल, तेरा काम कर ले। मैं तो ठीक सूं बेटा, तेरी बता। मैं ठीक कोनी। के हो गया? मन्ने आके तू ले जा। ले जा? माँ, छोटी छोटी बात तै किमे किमे कहवे है। तो बेटा, छोटी मोटी बात घर में हो जाया करे सै, कोई बात कोनी, बैठ के सुलझा ले। माँ, किमे बात हो तो आदमी बर्दाश्त भी कर ले। सीधी नू कह, तू तो लंगवाड़ा गेल नू करे थी, नू करे थी, मैं फांसी खा जाऊंगी, जे लेण नहीं आई तो, सीधी बात है। ना ना बेटी, उल्टा कोन सोचा करे सै। और तू रो ना, चुप हो जा, मैं भाई तै बात करूंगी, भाई आ जाएगा। ठीक से। ओ बाबुल प्यारे, हो रोए सांसों की सरगम, हो निस दिन तुझे पुकारे मन हो, ओ बाबुल प्यारे। अक्षय, ओ अक्षय, अरे सुनता नहीं? क्या हो गया बाबू? क्यों ना, छोरी मर जाएगी जब उन्ने लेने जाओगा तू। बैठ जा। छोरी मर जाएगी, इब क्या आग लागी? छोरी का फोन आया था, रोण लाग रही थी। आज उसका चरित्र पै आंगली उठी सै। कम तै कम उड़ै जाके चल्या जा, बूझ ले के बात हो रही है के ना। मेरे तो सौदा ही समझ में ना आंदा, के रामायण चल रही ओड़ै। बात के हो थी, घर का काम कोनी करती होगी, और जे काम नहीं करेगी तो घर में लड़ाई तो आपे माचेगी। ये काम का तो थमने भी बेरा सै, उसने कदे आर ना मानी, फिर ईब उस पै वे झूठे साचे इल्जाम लगावे हैं। माँ, तन्ने के बेरा इल्जाम साचे लगाए हैं कि झूठे? तन्ने तो अपनी बेटी बेटी की बात सुनी है। ये जब तक अक्षय ने भेजण लाग रहे हाँ, बात का बेरा पाटा झूठी सै कि साची, और बाकी म्हारी छोरी गई सी सै। तो ठीक सै बाबू, जा आऊंगा, मैं ले लूँ रुपया दे ली। चले जा, और पूरी बात की तसल्ली करके आइए। हाँ, तो जाऊंगा, तसल्ली करके आऊंगा बाबू। किमे दिमाग का यूज कर ले, बावला हो रहा है के तू? एक बै उनने कही और तन्ने जान की हाँ भर ली। तो नाट जाऊं उनने, उल्टी बात करना। नाट के जा, तेरी बेबे का तन्ने भी बेरा जिसी है वा, घाट माया की कोनी। अरे बेरा तो है, लेकिन जाना पड़ेगा एक बार तो। क्यों जाना पड़ेगा? नाट देंदा, कह देंदा किमे काम है मन्ने, आपने सुलट लेते। बावली बात ना करया कर तू, ठीक है? न्यू नाटे जाया करे, भाई सूं आखर मैं उसका। बावला तू हो रहा है, तन्ने कोनी बेरा। जे एक बै उरै आगी ना वा, तो आड़े पा जमा लेगी अपने, जान बूझ के खसी लगा उड़ै, ताकि आड़ै आ जा। आराम मनी तारी है उसकी, उसने बेरा है, आड़ै तो भाभी सै काम करण आली। तो मैं उसने लेण जाऊँ हूँ, बाबू ने एक बार कह दी और बातचीत करके समझा आऊंगा। बात भी अक्सर की करके आइए। पागल कोन्या मैं। हाँ। सब क्याहें का बेरा मन्ने भी, ठीक सै, मन्ने बेरा है ल्याण में के नुकसान सै, कोनी ल्याऊं गेल, उन्हें समझाऊंगा ताकि दोबारा म्हारे धोरै कोई जिक्र ही ना आवे। दूसरे दिन का काम हो गया इसका। कोई ना, जाऊं सूं मैं भी। ध्यान तै जाइए। ठीक सै। खेत कानी गेड़ा मार आंदा। के मार के आवां, ज्वार के तो रामड़ लाग। राम राम मौसा। राम राम भाई अक्षय। के चला रखा घरां यो? के हो गया? फोन आया था माँ धोरै। इसी तो किमे बात कोनी बेटा। बात है, जब तो फोन गया है। छोटी मोटी होए जाया करै आपसरी में। के चाल रहा घरां? आए रजनी, के बात होगी? इन्हें ने पूछ ले भाई। इबी भी कुकराडी बोला है, सीधे मुंह बात कोनी हो तेरे पै? तो फिर बता दो। कोई इनको उस तै बूझ ले, कोई इनको इस तै बूझ ले, चाल के रहा है, कोई किमे बतावै भी गा? कोई कोनी बतावै भाई, मैं बताऊंगी। तेरी भाण का पां लिकड़ रहा सै, लुंगाड़े गेल बतलावै सै, कदे गली में जाके बतलाण लाग जा सै, कदे बिटोड़े में जाके, के बात है? जमा ए दाब कोनी इस पे। आए, के कहे मौसी? भाई झूठ बोला है, कोई गाल में बोल पड़े ना, उसने भी न्यू कहेगी लंगवाड़ियां धोरै खड़ी है, ये इल्जाम लगावें ये, और तो के करूं? हो भी गा कोई, था कौन वो? अरे बात सुन ले, चोर चोरी करगा, न्यू कोनी कह मन्ने चोरी कर ली, ठीक सै, इसमें कमी है, हाँ कोनी भराया। क्यां की कमी है? फिर बता दे कौन था? बड़ला ताऊ वाला छोरा था मेरा देवर फराटा। तो घर का आदमी है फिर थारा? जी घर का तो है, एक तो या बोलण तै कोनी रुकदी, चैं, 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 इसने म्हारा नाक में धुआं दे राख्या है। तो झूठे इल्जाम कौन लगवावैगा? भाई, इसने समझा जा, जै ढंग तै रहवै ना आड़ै, तो ठीक सै, अर ना अपनी ने गेले ले जा। तो एक काम करो, बाहर भीतर का काम तुम खुद कर लिया करो, घर ना रहोगी, फिर कोई घर ना कौन आ जाएगा? दादी पाक रही है या, पाछे तो घर ने भी बुला ले सै। अच्छा, काम ए हम करांगे तो फिर इसने महारानी बनावां आड़ै? तू भी इसके बराबर लग गया के? हमने तो कर लिया एक का, या सुणनी कोनी, हम इसके गेल खड़े हाँ। और वाए बात सै, कोई बाहर का आदमी बोल भी पड़े, फिर या गलत होगी। जीणा हराम कर दोगे तुम इसका। जीणा हराम तो म्हारा कर रख्या है भाई, म्हारी इज्जत भी उड़ावै सै और फिर भाइयां ने बुला के डांट भी म्हारे पै मरवावै है। क्यों, हमें सूने सां के? हमने दे जा फांसी। ए माँ, तन्ने कौन फांसी तोड़ दे, तू सारा गाम के घेटी में गूठा देण हो रही। तो कोनी चुप हो के, मैं कर दी माँ काम है। क्यों फिर माँ बोलण लाग रही इतनी? अरे आराम तै ही बात हो सके है। आराम तै या कोनी करदी के, न्यू कोनी देख री, सुसरा भी खड़्या, शर्म कर लियो। ना, इब ना बोलता भाई तू, इसकी जबान चलै एक गाड़ी। तो एकली के करे बेचारी? अच्छा, या तो एकली होगी। बात ना सुलझाया करे, रामायण तो कितनी बना लो। या बेचारी है के? देखो ऊपर देखा है। इसी भली ना सै या। आँख फोड़ दे मेरी। मैं फोड़ भी रजनी, आड़े के बता दी सै। उल्टे काम करना नहीं यार। के करां? हम पागल हाँ पर। चुप ए कोनी होंदी या? या कोनी चुप होवे, मरवा कर भागी का तने। तू मरवाओगी नाश करनी। रुक जा रजनी, रुक जा तू भी। ए बेटी, तू भीतर न जा। बोले बोले भीतर न जागा। रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ। रुक जाओ। दोबारा तो ले जा इसने बस। रुक जाओ, 1 मिनट रुक जाओ। भाई। रुक रे, हाँ, तू इसने आड़े तै ले जा। मैं काढ के ले इसने बाहर। देखो, गुस्सा में गलत हो जाया करे। समझाओ अभी। बेटा, मेरी बात सुन ले, कह तो इसने आड़े तै ले जा, और ना इसका किमे समाधान कर जा, ना मेरे बालकां ने मरवाओगी किसे पे। ठीक सै मौसी, मैं समझा दूंगा। तू इसने काढ के ले बाहर ने, जा। अरे, क्या मेरा समझा देगा? मैं समझा के चला जाऊंगा, आगे ना करेगी मैं। देख के है, आडी आडी मारने झोटे की ढाल, चल हो नी उन्होंने। गुस्सा गुस्सा में नाश हो जाएगा जी। नाश तो हो लिया हमारा, तो रह के गया? वो इसका गेल। छोरी, एक तो तू कम बोल, बात ने बिगाड़न ला रही बिना बात ने। या कम बोल, घर बसाण आली लुगाई सुण लिया करे कदी। ठीक सै मौसी, होगी गलती, इस पे भी और मेरे पे भी। तो गलती होगी तो भुगतो ही बे। आगे तो इसी हरकत कोनी हो जी, बात ने आड़े खत्म कर दो। अरे रोज का काम इसका तो। कोई बात कोनी, आगे करेंगे नी जी, मैं जिम्मेवार हूँ इस चीज का। अरे देख रखी तेरी जिम्मेवारी, आगे बता। मान्या करो जी, देख समझा करो। ये न्यू बताओ, और मारो, मर जाओ, कुआं पड़ जाओ। आगे नो। आना तो इस घर में पड़ेगा वापिस। न्यू थोड़ी रिश्ते नाते खत्म कर देंगे। हम कर देंगे, अपनी दौर की ते बह लियो। या रहना है कौन चांदी मारा है? गुस्सा में हो, शांत हो जाओ, मान्या करो आप भी। तू क्यों सुणन लाग रहा भाई इनकी? चल ले। तू तो बावली बात करे बेबे, और जाके क्या हो जाएगा? 2 दिन बाद फिर वापिस आड़े आना पड़ेगा, फिर क्या कर लेगी बता? ले जा सकूं तन्ने मैं, लेकिन बात बिगड़ जाएगी, बाबू छो में आओगा फिर। बेटी, तू ना बोल्या कर। या कोनी डटा बाबू, ठीक सै। ओ डट जाओ सारे। अक्षय, तू तेरे घर ने जा भाई, और तू भीतर ने हो ले। न्यू किस तरह जागा? भाई। लेके जागा इसने? मैं कित ले जाऊंगा जी? पार तो आड़े ते पड़ेगी। आड़े ते पड़ेगी, सुन तो ले। आगे नो लेना है, तेरा भाई आ रहा। मैं चलूंगी। रजनी, बावली बात ना करे, संभाल ले अपना घर। ले जा भाई, आया था बॉस बन के, बन का हिमायती, सीधी शिक्षा तो दे कोनी। जाए, आगे नो ले। कड़मू ही। इसी भली हो तो ले जा तेरा भाई तने, म्हारे मुंड मारी गई तू। कोई ओटणी भी कोनी इसने। कौन ओटा था इसने? जीभ ने टेटुआ दे ले। म्हारी तो टेटुआ जीभ सै, सुधार ले इसने, सुधार। तेरी जीभ घणी दबदी कोना जमा ए, ना तो इब चली जा रहा है। कर दूं घर का नाश है। नाश क्यों था? ठीक था। यो समंडा सड़ा बेगन की जड़। आ गया रे? के आ गया बाबू? बेइज्जती और होगी उड़ै। क्यों, के बात होगी? के बोले अगले? सारा खोट रजनी का है। या बात तो मैं पहले ही ना कहूँ थी, कमी रजनी में है। इस बात का तन्ने मन्ने बेरा है, इन्ने ना बेरा। माँ तो फोन ठावै है, मेर ले ले है, वा बिगड़ती जा है। अच्छा, जाम राखी सै, अच्छी ढाल जाणू हूँ। आए माँ। छोरी किसी सै। दुनिया जामे है, उसकी गलती पे पर्दा क्यों गेरे है तू? उसने शिक्षा दे। अच्छा, मैं उसने न्यू कहूँ, तू गलत कर। अर बालक का ना माँ तै घणा किसे ना बेरा हो, अक उसका बालक किस लाइन पर चाल रहा सै। तो बेटा, राजी खुशी की तो बूझी जागी, हमने इसे संस्कार ना दिए अपने बालकां तै। वो संस्कार वे देखे है, पड़ोस में कोई छोरा है, उस तै बतलावै थी। ले, दाऊ नाम डोबेगी अपना, कित्ते मुंह दिखाण जागा ना छड़वा। के कहे, नाम डबोगी? नाम तो डबो दिया, वो तो शुक्र है हाथ पैर जोड़ के मना के और छोड़ के आया हूँ, ना तो गेला भेजे थे, ले जाओ अपनी ने। ठीक करया छोड़ आया तो, आड़ै आवर, आड़ै भी वे चलत्तर करर, फिर आपां ने मरण खातर राह टोहणा पड़र। अर जब आ छोरी मरगी, फेर रे, फेर इज्जत ना जागी थारी। कोई गलत करके मरे तो मरे माँ, मैं मेर ना ल्यूं। अरे तू भाई सै उसका, मन्ने कोनी बेरा तेरी बाण किसी सै। तो के करां? अच्छा, उन्ने ही बेरा है, देखे वे है। तू नू बता माँ, तन्ने उजाड़ना अपनी का अक बसाणा है? बसाणा सै। हाँ तो गलती पर समझा उसने, सह ना दे और। सह कोनी देंदी, फिर मन्ने इतना बेरा है, अक मेरी जामेड़ी कदे गलत नहीं कर सकती। हाँ, क्यां तै? उसकी मानसा में भरती कोनी होंदी। एक चीज सीख ली, वा गलती नहीं कर सकती और सब गलती कर देंगे। हमें गलत सां, जो बढ़िया बात कहवां तो। तमने कोई गलत ना बताता। बाबू। पर मेरे समझ में ना चाल रही, छोरी इसा कर भी सके है। समझ में मेरे भी ना चलता बाबू। तो बाबू, मेरा पट्या ना। एक बात बताओ ना, वो अपनी इज्जत ना खुद उड़ावेंगे के? गलत सै जब्बे तो कही होगी उनने। अरे ठीक सै, इस बात ना खत्म कर दो। अर घणी बात ना करे यार, माँ उसतै फोन पे लगी रहे है। जब देखो उसे का फोन आया रहे है। तने सही करा बेटा, उसने उड़े छोड़या ना, इसी छोटी छोटी बातां पे घर बिगड़ जाया करे। एक ऐसी भी वो घड़ी थी, क्या ज़माना था। देखो, होगी मेरे पे गलती, मैं जोर तै बोली, लेकिन आप ए साथ दे सको हो। आपने बेरा, घर का कोई भी मानण ने तैयार कोनी। तो आड़े आले कोनी मानते, तेरे लिए तो खूब राजी हैं, वे तो मानेंगे सारी चीजें तेरे। मन्ने किसे की जरूरत कोनी, मन्ने तेरी जरूरत है, तू साथ देगा कि नहीं? मन्ने तो तेरी कोनी। तू शक करे के मेरे पे? तने यकीन कोनी? यकीन किस तरह होगा भाई, तू मेरी बातें कोनी मानती एक भी। तू चाहो उस मंदिर में ले चाल, क्याहें की कसम खुआ ले। मैं तो न्यू चाहूँ तेरे बाप के मंदिर में चली जा तू, मेरा पैंडा छोड़ दे। इब तो उस घर में पैर ना टेकूं, चाहे मेरी जान क्यों ना चली जा। इस तरह लुगाई मरया करें के? ये तो दूसरे ने मारया करें। तने बहुत घणे दिन हो गए, या धमकी दे तू, मर जाएंगी, मर जाएंगी, मन्ने ही गोली खानी पड़ेगी। आप नू क्यों बोलो हो? ठीक बोलूँ हूँ, खामखा झूठी हमदर्दी दिखाण लाग रही। मैं झूठ कोनी बोलदी, चाहे पैर पकड़वा ले। मेरे पायां में गंगा बहो है, हैं? ठीक है, जब तू नू ही चाहवै तेरी आंख्यां आगे ना रहूं, तो मैं चली जाऊंगी। तू लिकड़दी ए तो कोनी। लिकड़ जाऊंगी। प्यार वफा है, प्यार सजा है, प्यार दुआ है, प्यार खुदा है, प्यार यही है देख दीवाने, प्यार यहाँ किसे ऐसा मिला है। माँ, ए माँ। रजनी, के बात होगी? क्यों रो सै? रजनी, तू आड़े? हाँ भाभी, मैं छोड़ आई वो घर। छोड़ आई? के मतलब? तन्ने समझा के आया था मैं। तो भाई के करूँ, जीणे कोन देंदे तो। अच्छा, वे ना जीण देंदे, सारी बात मान गए थे मेरी वे। गलत काम तू करे यार, इल्जाम उन पर लगावे। भाभी, के गलत कर दिया? उड़ै खसम बणांदी हांडै तू, और के गलत करेगी इसतै फालतू? ए बेटा, डट जा। इतने भूंडे वचन क्यों कहण लाग रही सै? कोई बात कोना, छोरी आड़ै आगी तै, यो भी तई का घर सै। या गलत काम कर भी दे, हम गलत बोल भी नहीं सकते। तो बाबू, इसे शर्म आनी चाहिए। उन्ने तो मुश्किल तै छोड़ के आया था, फेर आगी। तो भाई, अगले देख के राजी कोन तो मैं किसका डटूं? के करे फिर? भुगता तने वे? तू तो मानना कोनी। अरे तो इसा के कर दिया? अरे यो इसका पीहर सै, आड़ै ना होगी तो किस जागी? बेटी का प्यार में इतनी आंधी क्यां तै हो रही है? गलत सही में तो फर्क देख ले। कोई बात कोना बेटा, बालकां तै गलती हो ही जाया करे। बात क्यों ना बाबू, मन्ने जिम्मेवारी ली थी, आगे कोई गलती ना करेगी, फेर नू ए कर क्या रही है? तो भाई, मन्ने कोई गलती कोनी करी। इब अगला नू कहे, जा मेरे घर ते, तो मैं के करूं? अच्छा, इतनी ना करूं ना है, दिमाग खराब करे सबका तू। या ना आड़े भी नाक कटवाओगी अपनी, इसका आड़े रहना ठीक कोनी। बताओ। नाक तो कटवाए राखी इसने, बाकी के रहा है? आड़े ना रहोगी तो जाएगी किते? तो आड़े रखेगी के इसने सारी उम्र? तो लुगाई का तो नू कहा करे, के तो पीहर अर के सासरा। अरे बेटा, साबत उम्र की कौन कहे, कोई ना। वो जब होया करे जब आदमी मर जा, जिंदे जागते आ रही है आड़े। कोई बात ना, थोड़े दिन रह लेगी, इतना वे समझ जाएंगे बेटा। ले जा छोरी ने भीतर। बाबू, उल्टी बात ना करे, जा भाई ओड़े। ओड़े। जित आई ओड़े चली जा। हाँ भाई, तन्ने मैं बोझ होगी? बोझ आली बात कोनी होंदी, रोज लड़के आओगी, यो ही काम रह गया तन्ने तो। फेर मैं कित जा, वे भी कोनी बड़न देंदे। जड़े ब्याह राखी ओड़े जा, हम बतावां वे। कित जा? ठाके जोड़े जब। शर्म हो रही है। आए मधु, तू तो सोच, तू भी किसे की बेटी है। मैं इसकी तरियां ने बाहर गोबर खांदी ना हांडदी। के कहण लग रही है? माँ। घर की भी इज्जत सै, बेटी है इस घर की। इज्जत तो नीलाम हो ली, ये बात छोड़ दे माँ तू। जा, जड़े तै आई उड़े चली जा, चल। ना रजनी, कित जागी, उरे रहूंगी। माँ मेरी बात सुन, राजी खुशी आओ 100 बार, लेकिन नू कोनी बड़न दूं आड़े। बेटा, बात ना बैठ के सुलझा लेंगे, जब कोई दिक्कत होगी। सारे काम करके देख लिए बाबू, ठीक है, और जाके अपना गलती मांग लेगी और रह लेगी उड़े। जिस घर में मान इज्जत कोना बेटा, उस घर में किस तरह रहोगी? अच्छा। या आड़े रहेगी ना तो अपनी मान इज्जत खो जाएगी बाबू, या बात क्यां तै ना समझदा? नू बता, या गलत करे, फिर इसकी इज्जत भी करां हम। फिर छोरी का कड़े धक्के मारां, नू बता। हम आसरा सही। कुआं में गेरां हम, घर सै, जाओ रे। घर। अर ब्याह पाछे छोरी का एक ए घर होया करे, सासरा। ठीक, उड़े चाहे इसने सुथरी ढाल रखो, अर चाहे इसने कुकरे रखो। यो फर्ज ना बनता, ठाया झोला जब्बे चाल पड़ी 1 मिनट में। ये बात के सुना है? जाऊं तो माफी मांग ले। चल। मधु, ना कर। माँ तू रुक जा, ना समझ ना कर तू। रजनी। समझा कर बाबू तू भी। जिंदगी भर खातर आड़े बैठ जाएगी। गलत करण लाग रहा बेटा। लड़के आ रही है, वो आंदी तो अलग बात थी। चल, एक बात ना बार बार में क्यां तै दोहराओ सै, इनका कौन समझ में आवे। उजड़ गई मेरी दुनिया रे, मेरे लाड करणिए मर गए। ये क्यों आगे मुंह उठा के आड़े? के बात है? ओटी कोनी तेरे घर क्यां ने? मार दिए धक्के। इस बात का के बेरा, मैं घर नै गई थी, के बेरा किस लंगोटा के ले गई हो? अरे चुप हो जा ने, आगी न बहू घर ने। फिर बाकी तो आड़े राख लेगा, नाक कटवा के आई है। बाबू, चाहे मन्ने किसे मंदिर में बाड़ ल्यो, मन्ने इसा किमे कोनी करया जिसे इल्जाम लगावे। रहण दे, इतनी सीता कोनी तू, इब तेरे खातर इस घर में कोई जगह कोन्या। चाल जा आड़े तै। माँ, कित जाऊंगी मैं? जिसने जन्म दिया था, वे कोनी राख सके। एक बात बता, ना बेटी का सासरा ना पीहर, के कोई जगह कोनी बेटी ने? इब क्यों झूठे आंसू गेर रही है? हम पागल कोनी, सारी समझां हां। अर इस बेटी ने पहले कोनी दिखी, तू इस घर की बहू भी है, दोनों घरां की इज्जत का ठोकर मार के चली गई झोला ठाके ने। इब तेरी कोई जगह कोनी आड़े। भाई, घणा बोलण में कोई फायदा कोनी, इन्हें धक्के मार दे, ठीक सै कोनी जाना, क्यों रही है? माँ। भलाई चाह हो तो चली जा आड़े तै। मेरे पायां में गंगा बहवे सै, चल ना आड़े तै। कित जागी या? बाबू तब तेरा बोल लिया बस। चुप ही जाएगा। बहुत चाल ली तेरी, इब ना चाल आगे। खड़ी हो, चल। हो सोचा भी ना था रे मेरा प्यार भूल जावेगी, जो भी करे वादे। रोटी खाई है। हाँ जी। हमने एक डेड बॉडी मिली है। थारी बहू फांसी खा के मर गई और वा थारे सारे घर के नाम पर्ची पे लिख गई। फांसी खा के मर गई? फिर इसमें म्हारा के कसूर है जी? थारा ए कसूर है, थारी वजह ते मरी है, टिकण तो कोन दी थमने वा। देखिए रे बजरंगे, न्यू कह रजनी फांसी खा के मर गई और थारे नाम लिख राखे हैं। मर गई? हाँ, सफाई देने की जरूरत कोनी, चलो। तो जी। तो आप तो मरी, म्हारा? म्हारा तो इसमें कोई रोल ए कोनी। कानून सबूत पर चाले है और थारा नाम लिख के जा रही है, आगे न हो ल्यो। ये बसा लिए घर, जेल में चक्की पीसांगे सारे। तू भी तो नहीं था, झूठ बोलने लग रहा है। राम राम दोस्तों, आज हमने के दिखाया है बेटी का दुख। देखो भाई, बेटी के दो ठिकाणे हो हैं, पीहर और ससुराल। तो भाई, घणखरी जगह के बणै है, सासू ससुरे इसे हो ज्या हैं, देवर पा ज्या है, उसकी पार ना पड़न पावै, वा बेचारी तंग हो ज्या है। तो उसनै के दिखै है? माँ बाप, आपका मायका। तो भाई, जब उड़ै तै भी उसनै सहारा नहीं मिल्या नै, उड़ै तै भी बोले भाई भाभी हैं, आजकल के हो भाई, तंग करते हैं, नणद नै देख के राजी कोनी, तो माँ बाप नै जी किम्मे करणा पड़ो, उसका सहारा बणना पड़ै है। लेकिन माँ बाप भी आजकल के करै हैं भाई, बेटा का बस रह्या है, बेटी कान कोन देखदे, तो भाई फिर उस पर बेचारी पे के बचै है? जो अमिन दिखा है इसका एंड में, मजबूर हो ज्या वा बेचारी, जो रजनी नै करया है, आत्महत्या करणी पड़ ज्या है। और भाई हाँ, नू ना सोचो आत्महत्या करके कहाणी खत्म होगी। देखो, दोषी नै सजा मिलेगी, जो अमिन इसमें दिखा है। तो इसा काम करो क्यों हो? बेटा बेटी एक समान है, दोनों बराबर का प्यार दो। और भाई नै भी सोचणी चाहिए भाई, इस घर में जन्म लिया था, इसका बराबर का हक सै, जब वो थोड़ा बहुत बाण का सहारा ला दे, तो के बिगड़ा है भाई? बाकी तो हम समझ गए हो, स्टोरी देख ली थी हमने। जय हरियाणा, जय भारत।